जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म आज दोपहर 12 बजे घोषित करे जाही 10वीं और 12वीं के बोर्ड के नतीजा। छत्तीसगढ़ के कोरबा म सड़क हादसा, कार अउ ट्रक के बीच म होइस टक्कर, चार के होइस मौत। छत्तीसगढ़ म कांग्रेस के बड़े बैठक, प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा मंत्री अउ महापौर मन के संग लिही बैठक, चुनावी रणनीति बर होही अहम चर्चा। श्रद्धा हत्याकांड मामला म साकेत कोर्ट म 1 जून के होही सुनवाई। कर्नाटक के सब्बो 224 विधानसभा सीटन बर वोटिंग आज ले होही। प्रधानमंत्री मोदी राजस्थान म 5500 करोड़ रुपए के डेवलपमेंट प्रोजेक्ट के करही उद्घाटन। इमरान खान के गिरफ्तारी के खिलाफ सुप्रीम कोर्ट म जाही पीटीआई। महाराष्ट्र म एक महीना के भीतर करीब 30,000 शिक्षक मन के होही भर्ती, दीपक केसरकर के बयान। पाकिस्तान म अगले आदेश तक निजी स्कूल रही बंद। आईपीएल म चेन्नई सुपर किंग्स, दिल्ली कैपिटल्स के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।